बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। कतरा छोरा बाई याडी? दी छोरा आणि छो छोरी। असो सुखी परिवार छोडतानी आपणे माईती चली गी सज्जन हो। आज आडे परिवार माईती याडी चली गी, शून्य माईती ईश्वर घडाई। संत महात्मा के, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. कारण आजेरो नामदान, सवारेर अन्नदान, एक मनक्यान अन्नदान पुराय तो 72 कोटी यज्ञेर पुण्य घडच करन संत महात्मा कच। कारण ईश्वर चरणी प्रार्थना करू छू, प्रभु परमात्मा, तारकन जो याडीरो आत्मा आय छ वोन चिरकाल यज्ञेर शांती मळ, पुनर्श मानव जन्म मळ, रावळे गोळेम जन्मेन आव। अतरा बोलतानी मारे कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। हमेन तमार तांडे लगू लायो नरसिंग भाऊ। चेअरमन साहेब। चेअरमन साहेब। हेलो। संत महात्मा को, राम नाम का कुत्ता मोती धरे नाम, जहाँ प्रेम की डोरी लगे, जहाँ खेचे वहाँ जाए। आणि येरे अंगाडी हा लावणी तांडेन आये ते जना हमारो सरपंच साहेब विलास भाऊ आणि वो हमें एवढी परिचय हुयो। कारण सज्जनो हो, म ओतरा कोई ज्ञानी पंडित छेनी। संत महात्मा को, चुकलिया पर मा फेरा पडे। मनक्या कतीतरी कमी छे एक वातेती ये मुद्दे कार्यक्रम करेवाळो छू आणि कतीतरी म कमी छू। कारण संत, हा, लावणीवाळो असो हमारो अनिल भाई चव्हाण उभी आत उपस्थित छ। विनोद भाऊ पवार हमेन फाटाप लेन आयवाळो। सज्जनो, सेर पावदर सेतानी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, त्याच्या कृपेने हे घर मज दिसोनिया। देवाच्या दारी क्षणभरी तेणे भुक्त चारी साधविल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे? असोनी संसारी जीवे करी वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरे. गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा मातोश्री की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। तपेशी रामराव महाराज की जय। श्री काकड़शेवली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। माननीय वसंतरावजी नाईक की जय। संत गुरुनाथ महाराज की जय। तोर हाक मारो दजावारे। आशीर्वाद दानी रे। वासरे वास करेवाळ चैतन्य महाशक्ती। अरे वा। बंजारा समाजेर कुलदैवत जगद्गुरु सेवादास महाराज। जरूर। संत महात्मा को अधिक न मिला, रंग रूप नाही त्याला। आहा। पार्वतीचे लग्न लाविता तेव्हा नव्हता गण, महादेव आणि पार्वतीचे लग्न लाविले त्याही गणान. ऐसा आदिनाथ गण तुका म्हणे. सोहम जाण रे. हा? वा। कन प्रभु परमात्मा। आहा। तोन बलायर छ। अरे वा। तोन बलायर छ रे। हा? वा। पेलो तोन मान मारो ज्ञान नायक। या घंटा खूपच बाकी एवढी। 101 रुपयार मानधन आय छ। और अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात। हाव। भाऊ, युट्यूब वालेर नाम? सुनील राठोड ढोलकी वादक। सुनील राठोड ढोलकी वादक। YouTube channel. YouTube channel. येन सबस्क्राईब करो। येन सबस्क्राईब करो, सर्च करो। अरे को? सरप्राईज। सरप्राईज म्हणजे? उमन मालम छे। अरे सबस्क्राईब। हा, सबस्क्राईब होता, थंडी ती। तो आंगिरी वात तू केता। अबे बराबर केलो। कन अनिल? ये लाईक करो। लाईक करो। फॉलो करो। कनी म्हणजे के वात? तू बाट कायच काय या कर करो। अरे महाराज तू जिंक मचू। शेज महाराज से मायरे। घंटीन पकडन हलाव करन कनी। कन अनिल? हाव। चालू विषय पर 101 रुपया मानधन दिवस। वा। और अत्यंत आभारी। संत महात्मा के, दान धर्म किया तो इज्जत कभी घटती नहीं। जब पंचों ने पानी पिया तो तालाब कभी आटता नहीं रे। हाँ? बोलो तो ना मान मारो। फूल में फूले लेकिन गुलाब जैसा नहीं। नहीं रे। साधु दुनिया में हजारों है। लेकिन सेवालाल महाराज, रामराव महाराज जैसा नहीं रे। कर्नाटक, खानदेश, कन्नड हिंदी अनिल। अरे वा। काय गोरे? थांब रे, ढोलक्यावर काही रे, बरोबर। अरे दादा, याचं काय? तेव्हापासून काय करू लागला तू? डोकरिया? संजय आडे, कटाळा थांडा, डोकरी बेटा, ओर सामुती 51 रुपयार मानधन आय छ। याडी आत्मान चिरकाल निद्रेन शांती मळ, पुनर्श मानव जन्म मळ, आवळ जन्मेन आव। अशी ईश्वर चरणी प्रार्थना करू छू प्रभू परमात्मा। वा। आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छू आणि कर, कर, कर। कारण, हा, आंध्रा, कर्नाटक, खानदेश हिंडे। हिंडे रे। साधू बक्कम दिटे रे। खूब देखे। साधू बक्कम दिटे। आहा। दाढी मुछेवाळ दिटे। खूब देखे। खूब दिटे। अरे वा। पण मोदी हुशार छ। आहा। आसारामे सरीकेन माई नाक दिनो। नाक दिनो। साधू समाजेम जलमो आणि हा, सुधाकर महाराज सरीको। तू ही महाराज छी नी। 85 वरस भुकोरो समाजे सारू। 4 क्विंटल बाटी खान 15 क्लियर नींद लेरो छू। 85 वरस भुकोरो, हा। 85 ब्रह्मचारी रो। वा। आणि समाजेर सेवा करन चलो गो। चलो गो। हा? हा। कन अनिल? हा बनी। जर चार कार्य वेगे। चार। पहिलो। मंदिर। दुसरो। माई मूर्ती र। तिसरो। अंग ध्वजा। चौथो। कळस। कबीरदास महाराज को आदमी बनना मुश्किल। साध कहाँ से? हाँ, साध बनना मुश्किल तो संत कहाँ से? पहिले जिल्हा परिषदे माई र। वा। ग्रामपंचायतेर माई। वा। पण जिल्हा परिषद पंचायत समिती मा। जरूर। लोक जिल्हा परिषद ग्रामपंचायत निवडून दिने अनिल। हा बरं। आंगेर कार्य वेनी। वेनी, वेनी। संत बकम जगेम छ। छ रे छ। पण इसवी सन 1739 म जन्म्यावाळो एकच कलम छ। एकच कलम छ। आज हार छ। भीमा भेटो रे साधु रे मेरे बाबा। 12 वर्षे के वयान अनिल। के रे? मारे? अबे ताणी? अबे भीमा नायक धर्मणीर वयार वात केरो छू म। अरे वा। 12 वर्ष वयान वेगे। आहा। संपत्ती अफाट। संतती न र। संतती न र। शाबास। बाई कवडी शेरू मार रेद अनिल। अरे वा। हिरोनी रेद। रेद। 3 वर्ष बालबच्चा मत वेद। आहा हा। घरे मासो देखेनी। देखेनी। 12 वर्ष वेगे वयान, 12 वर्ष। वेगे। औलाद छेनी। वा, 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 वा। लकडी वेगी धर्मणी याडी झुरन। शाबास। आओ। हा, बरं। बालबच्चावाळी बाई कन जावं तो आडो छेवाळीन ढाकलं। अरे वा। झोळीन हात लगाय देनी, भाटाप धोळो दोईनी। शाबास। ओ दन भीमा नायकेर की। की रे की। डोंगर बा सारी जागा देखे जाय। वा, वा। संत के, भक्ती आधी जोड पाहिजे वागण्याची. शेती पिकवणे आधी मालिश पाहिजे शेतीची. 100 एकर जमीन कमायेर काम छेनी भिया। अरे वा। औलाद घडा, फक्त औलाद। जरूर। छोरीन घडा। हा, छोरानी घडा। छोरान घडा। अरे वा। हा, बरं। ये दीज वात घडायेर कार छ। छ, छ, छ। अजर काळ ऊ केरो छू। अरे वा। जर शिक्षणेवाळो छोरा वियन लागगो भी है। जरूर। ऊ कटाळा तांडेप रेनी। रेनी, रेनी। मंठा। वा। डायरेक्ट। आहा। एवढी लोणार। जरूर। एवढी औरंगाबाद। जरूर। बंगला बंदस। शाबास। काई करी 100 एकर कमान। आहा। औलाद जर पियेवाळ रेगी तो। काई करिया 100 एकरे? एक एक एकर जावस। जावस। कारण? हाव। आजेर काळेर खेळ छ अनिल। अरे वा। पण बोलणं कसं, औलाद आज बी जन्मच। हा, जन्मच, जन्मच। बोलणं कसं लागच अनिल? लाडेरो लागच, प्रेमेर लागच। प्रेमेर लागच। जरूर रे। संत के? आहा। बीज लगाए बबूल का तो आम कहाँ से आए? आहा। वा। आंबड चिंबडच्या पोटी। जन्मे चोट्टा अन चोटी कला। शुद्ध बीजा पोटी। फळे रसाळ गोमटी। आणि आंबड चिंबडच्या पोटी। जन्मे तारसी उंदरा अन उंदरी। मग उंदरा छेनी अनिल। लाईट तरी वजाव तारा मुंडो दिकारोच महाराज। मारा अतरा गोरो तू छे। काळे वावरेम जर उभो किदे तो वळखायच नी। ए, काळे वावरेम? अनु छेनी, कृष्ण भगवान काळो रा अनिल। हाव। सारी दुनिया रा वरला रा। अरे वा। ई ध्यान रखाड। हाव नी। दिसते तसं नसते। म्हणूनच जग फसते. बोलणो कसो रो धर्मणी याडी रो। लाडेती र। भीमा नायक जर चौकेम हुबरो। हा, तू धर्मणी याडी बलावून। या तमेन के जाऊचू भजन मत सांभळो। मत सांभळो या घर जान सो जाओ। कोण रे? हा? बेशक होतो। पण बोले टेक्निकल के जाऊ तमेन। हाव। भीमा नायक जर चौकेम हुबरो। तो याडी धर्मणी बलावून। नायक। घरे साम आवनी तम। नायक। जेवण करलो नी तम। नायक। पण चले जाओ तम। बाल बच्चा छेनी तरी। छेनी तरी लाडेती बोल धर्मणी याडी। तीन बाल बच्चा रेन बाई नायक के। का केनी? मन काय मला? उरे ते कोनी वो नायक जगता? तारो आयो काय? मग काई कुमारो छु काई? अंदाजी। अरे वाय वेगो मारो। केती हो? चोरीत काई डोकरी देवाळा छ? तोन काई केन बराबर? के ना? तो ना। मग नायकच कच। हा, नायकच। आता चार चार बाल बच्चा नायक कोण केरी? बरोबर बापू, तो नायकच काय? लकडी कनच रखाड तू। जावच आप कोई बागेक रट्टा। खरो को नायकच काय? का केनी? डेरिंग रखाडे रो नी? डोकरी ये नी? अच्छा, उचू करू तू। हा, हा। कोण ते त्याची? बाळो, मार सासू ससरो तू तो। हा? ए, मार ससरो बोर के कतरा तरी वेगे? मार मुडा पूछू। हा, बस, मार ससरो लागे। हा, तार ढेर मुडा पूछू। तू आडेर छी नी? हाव नी। मन आडेर छोरी नाही। हा। येरच भेन छ मन। कतरी भेन रे तू? तीन। भेन होय? चार। एक कती लाय तू? एक मरगो ऍक्सिडेंट महाराज। अच्छा। उतार मस्तकी घाल दिनी आखरी। पटवारीन दाखे जो मन दिने काय? पटवारी तो न। अनिल? तो नाही मररी ती कोणी नी, फोकण्या। मन? मन तो परमेदन देखे ना आये ते अनिल। के ना? मन? अब? पच काय? ये वहीम। वयच काई जमार। अरे हानू कमत बडा सरपंच लोक साथ। काई केनी सरपंच? तिकीट फाळना कियन बस जमा कर दिए। सरपंच ही तयारच करे। लटा भात फेर मत, तीन लटाच माते। मार एकच लटा अनिल। पण मार कापीच। काय केरो छु? का रे? तो नेमका काय केन मला जाय देवडी। भुला मत बनतो। अरे नायकच कनी रे मन। हेट, नायक केन तो। पिंट्यार बाप की है। पिंट्या? बातच पिंट्या, 12-12 वर्ष बाल बच्चा पिंट्या। कत मळो पिंट्या हो? पेलो वेळा तार वाया गो। वेगो। घर आवगे। आवगे। चले गे। चले गे। दुमार आवगे। आवगे। चली गोर भेनोर घर। ए, वोर भेनोर घर कशे ना? भेनोर घर साळे जाव। वाया माती ये बोर भेनोर घर कशे जाय? शेत जाव जाणे। पच काई की तोन? 4-6 मिनार कालावधी। आव कावे ती बोली महाराज? आव काव माय काई छे। म्हणजे? मन जाव काव बोले नी। तो डायरेक्ट काई कच बस? महाराज। ए वांदर, हनु कच काई? हनु कच काई मको? हनु की। मन देखली दी। हा। हेटमुंडी नाकलं। हू। आता तरी मत केस। उन हेटमुंडी नाकी। हा। मोरो सुरुवात करतो। अनिल, का केरो छु बा? इच मान मर्यादा जगेर माई। इच मान मर्यादा। करण सेवादास महाराज जन्मेन आयो। आयो रे। 11 सालेर उमरे माई। श्रीराम नायक आडे, कंटाळा तांडा ये सामुती 51 रुपयार मानधन आयच। हा, संजू सवाईराम आडे, रिवाळो महाराष्ट्र पोलीस। धनेकेळू पोलीस साहेबेन 101 रुपया दिनो भजने भजने। वा, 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 वा। कटाळा तांडे वाळेन के जाऊं छु बाई भियान। हा। रुपया परभाती होटो देचू तमेन। पण यूट्यूबे नाम जाय तो भिये सारी जगे नाम जना। इज मागणी छ बाबा। कना अनिल? हाव। सेवाभायान भजन करा करो। कलो 11 साले माचे। 11 साले भजन करो। हा, हा। अविनाश आडे, कटाळा तांडा, येर सामुती 51 रुपयार मानधन आहे, जोरात एकदा भारी चालू विषय सुरुवात। हाव। अनिल? वा। 11 साले भजन कळो सेवाभायान। कळो रे। संत को, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? भवसिंधू पार तरण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? रातभर करमणूक होण्यासाठी. 11 साले भजन कळो सेवादास महाराज। कळो रे। याडी बापेर सेवा। वा। गौधनेर सेवा। सेवा, सेवा। समाजेर सेवा। सेवा। तांडेवाळेर सेवा। अतिथीर सेवा। अतिथीर सेवा। वा रे वा। खरे देव याडी आणि बाप छ रे। संत कच, आई बापाच्या गळ्याला दोरी, बायको खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करी रे। देव याडी आणि बाप छ। छ, छ, छ। हा कैलास जाधवराव टोकवाडी, डोकरीर जमाई, ओर सामुती 101 रुपया मानधन आयो छ। कुंडलिक दामू आडे, रेवाळो कटळा, कटळा तांडा, ओर सामुती 101 रुपया मानधन आयो छ। रमेश घासू आडे, रेवाळो कटळा तांडा, ओर सामुती 101 रुपया मानधन आयो छ। मोहन आडे, कटळा तांडा, ओर सामुती 201 रुपया मानधन आयो छ। धन्य केणू मार नायकेना। वा। 201 रुपया दिनो भर। शाबास। येनच कूचू भीमा नायक जन, आछी अवलादावर जन्मेना। वा, वा, वा। घर हरिये तारो बंबई पुणा। कन अनिल? हाव। खरे देव याडी आणि बाप छ। बाप छ रे। खरे देव? याडी आणि बाप। दीपक याडीर? दीपक बापेर। अरे, हाव। येती मोटो देव जगेम छेनी। छेनी रे। याडी बापेर गळेन दोर छ। दोर छ, दोर छ। बीर खांदेप छ। छ रे, छ। जर विटे पांडुरंग उभोच कुंडलिकेर। शाबास। कारण? वा। मार नवीन पिढीन केर छ। काई? करुणा मना।